तो गाइस, एखन हमनी देखाबो तोहनी के छातू। ये सामने से थोड़ा दिखाओ। कितना सुंदर, देखो। ये एक लगे। तो हमनी खला नहीं, हमनी आज प्रथम बार खाथी। आज हमनी प्रथम बार खाए के ले ही छातू के बच्चा बच्ची होते हैं। मैं थोड़ा छुई के देखूँ। वैसे छातूटा हमनी के आदिवासी में एक माने बहुत खास प्रचलित बात है बोले, जे बोले बैठ के नहीं उठाए के लगे बोले, नाहले बोले एकदम सब दिन करने गायब हो जाएला बोले। अब हंसा न मिछा तो मुई नहीं जानी। हाँ ने तोहनी कमेंट में लिखबा। तो तार पीछे যদি কেনে বাকে ছাতুটা ফুট যায় না, কোনো দিন কেউ কাকো খবর নাই দেলা গাইস। কিছুমান গন্ধ পাই जाला যে আজি ছাতু ফুটলে। কিছুমান তো গন্ধ পাই যায়লা बोले, ओ बोले ही ছাতু ফুটে, আর কিছুমান তো খবর भी नहीं पाइला। तो कैसन लागत है তোকে ছাতু पाई गया 2024 के प्रथम बार छातू खुआ? बढ़िया लागत है, बढ़िया लागत है। आज प्रथम खाबो, एकदम बेगना संग बनाबो। আর বেঙনা নাই দিলে কি হয়ে? বেঙেনা মরবে, সুপর মরবে। তো গাইস, লাগে। প্রায় हमनी के প্রচলিত একটা বাত আছে, ছাতু খাই কিনে মানুষগুলা মরে না। তো ওকের একটাই মেন রিজন লাগে, মানে যে বেঙনা में ছাতু দেখ লাগে। এ উল্টা বললো নাকি? ছাতু में বেঙনা দেখ লাগে। তো এখন बात হলে যে बेंगना में छातू ना छातू में बेंगना, उटा तोहनी के कितना दूर मानना है, थोड़ा बता। तो सब বছর মানুষ ছাতু খাই খাই के मरेला। ओ एक तो सबसे खास बात, हमनी छातू छातू बोल के बोलते हैं, तोहनी के एरिया में की नाम में तोहनी के जानोला? काठफोला नाम के जाना ना, काठफोला नाम के जाना ना, छातू नाम के जाना ना। काठफुला ना, काठफुला असमिया गेला बोल। तो हमने आदिवासी लगी ये लाल पोका, लाल पोका, ये लाल पोका देखी तो कोई रे লাল পোকাটা এই রে গাইস, এরকম লাল পোকা গিলা এই দেখ, ছোট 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 পোকা ছাতু দেখ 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 পাথা। এই লাল পোকা তো এইগুলা মানে হানিকারক হয়ে যায় না, মানে মানুষ ওরকম গিলা খাই খাই গিয়ে মরে। এই যে হিয়া দেখে পারবার লাল পোকা, এই যে দেখ, এই যে লাল পোকা, এই যে গোটে লাল পোকা দেখা যায়। তো মানুষগুলা মানে হাড়বড়াই के খাই দিলে না, ওই কারণে মানে ওকে টিকেট জলদি কাটা যায় ছাতু খাই के। তো ছাতুটা তো গোটে লাল পোকা है, মিহি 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 মিহি। এই দেখ লাল পোকা। আরে ছাতু के পোকা লাগে নাই খাবো না। তো কিছুমানকে ওই যে অন্ধবিশ্বাস বলে, ছাতুকে পোকা লাগে বলে, ওটা খাই পারায় বলে। तो दे ठीक है। तो गाइस, छातू कैसन मेहनत करेला, ओके कैसन खाए के परोसदी रही, यहाँ देखे के लगिन पात है। ऐसन काम चलेला हमनी के छातू वाली लाइक है। तो एकरे बीच में लाल पोका मन जोन की रहेला, और लाल पोका मन के हमनी के क्लियर करे के बहुत ज़रूरत है। ओटा खाई के मन ना तो मरी, लेकिन फिर भी पोकाटा रहेला कहाँ, देखाई दे हम धैर्य में देख पारबा। तो गाइस, देखबा এই जैसन कोना कोना में ওই যে লাল পোকা মান रहेला। तो अच्छी तरीका से এই যে লাল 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 এইটা। কই কই? এইটা। তো এই যে तो हेरकमी हर एक छातू के माने पिछला बाट में देख लेबा धुन बढ़िया से माने और धुनिया से गुड़ीटा के गुचाई देखे ने। तो फाइनली सफा हो गई। এখন বেঙনা আচর করে জায়গা है दूसरा घर। এই না না, কোন দিকে হ্যাঁ বেঙনা? बेंगना माने देखे लागे बोल के ऐसा कहे ना आदमी जो वो आगो आगे जा बेंगना गाछ कोन दिকে, पुरना पुरनी बेंगना गाछ। আসলতে বেঙনাটা খাইক লাগে। ये बेंगना चोर माने दूसरा के बाड़ी, हमनी के बाड़ी टोट लगे एक्चुअली। तो हमनी के এদিকে ডিমোর भी পাইছে না, ডিমোর বেঙনা তো হই বারু। वाह, पक्का पक्का डिमोर, हमने এদিকে डिमोर कहे ना। तो हमने के का कहाँ है बतावा, आधा पका हो है नाई नाई तुरो में। तो हमने बेंगना चोरा गला है। वाह, बेंगना तो बेंगना नाले बेंगना के पात हलो काम हो जाए बोल के हमने सुई नहीं। तो पाइक जाए बेंगना गिला, कच्चा बेंगना देख लगे। विश्वास लगना ना, विश्वास लगना जाए इनला, लेकिन काट देला बोले जोहर। কই রে কাঁচা বেংনা কই? বেংনা। তো বেংনা নাই তো কি করেছে তার আগালি পাত। তো গাইস, বেংনা না হলে বেংনা আগালি পাত হলো কাম চল যায়লা বলে। বাকি তো কাইলে রেজাল্টটা গম পাই যে আমি যদি জিন্দা রহলি তবে তো সব কই, আর না হলে বল আকো, ना हले सबको कोल्टी मार, दुनिया से चलो। একটা বেংনা পাওয়া যায়। कोई देखा को बेंगना देखा? कहाँ देखा पा है? यहाँ क्यों देखा है पा? তো গাইস, একটা বেংনা পাই। যদি বেংনাটা নাই পেলে তো কাল স্যার ভিডিও তো বদ্ধর के बाद कुछ নাই বলি। আরে একটা বেংনা দেখা পাওয়া যায়। এই যে একটা বেংনা, মানে বেংনা চোর তো ছাতুয়ে বেংনা চোর করা উমিদ তো নাই রহলে তো ভাল ভাল বেংনা তো বাজার में मिलेला। একটা বেংনা ওই যে কই না দেখা তো দেখ পাথা নাই গাইস। ওই যে, এখানে ওটা ছোট নাই তো। এই একটা বেংনা चल हो जाए, একটা बेंगना काफ़ी है। बाकी बेंगना तो बेंगना के पात भी काम चले आला, पर डायलॉगটা है ना, पान नाले पान के डाँठी, तो वो टाइप कर माने। তো গাইস, সবজিটা এই যে দেখো, দেখাতে ছাতু के सब्जी, বেংনা। একদম মিডিয়াম। पानी निकलत है, थोड़ा सुखाई जाए। तो गैस, এই যে हमनी के ছাতু সবজি। तो गाइस, देखे के पारबा छातू के तियान। साइड में कोनो बेलेग वस्तु भी है, नीमू है, ले ले हो जी होले हो। আর বুট ভাজি। और छातू के भाजी, तेल पूरा एकदम माने ठीक से देवा हो है। बेंगना गोल गेले बारू, ये रसुन देखा देंगे थोड़ा, चिमटी साइड साइड साइड, ये है चिमटी। तो याके खा दिया जाए। सुपर स्वाद है। तने भी खाक पारबा না পারবা তুমি তো तने भी खावा, पूरा ही मिलेगा। ठीक है, मजा। तो गाइस, फाइनली हमने के छातू तियान के वीडियो, मतलब छातू के वीडियो सिर आई गला। तो এটা ছোট বেটি এডলিন আর মই पूरा तियान खालो और छातू एकदम पूरा टेस्ट ले लो। हाँ, तो कैसन लगलक वीडियोटा बताबा। शेयर करले करबा, ना करले ना करबा। तो रावण कर लागिन है बनाल जा रहा है बारो वीडियोटा है ना बेटी। और खोखी पाइस ओ। तो कुल मिलाई के এইদিকে আমাদের सिलाई मशीन में है व्यस्त। বতর বেয়া, ভিডিও কোয়ালিটি थोड़ा বেয়া দেখাতে। ছাতু খাতে খাতে মানে বখনা। তো বাই বাই কর, বাই বাই কর, বাই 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 বাই। স্টাইলটা ওরকম হ্যাঁ, কর দে টিচ্চা বাই। तो ठीक है।